मनुष्य बड़का बड़का चट्टान नहीं, लेकिन छोटो छोटो पखना में ठेस लग जाएला। ओहे लेकिन मनुष्य के हमेशा सावधानी और ध्यान से चले कर खातिर आवश्यकता है। सब कोई के प्रेज लॉर्ड, जय मसीह की, जय यीशु और यीशु साहेब। फिर से एक नौतन वीडियो में अपने मन के स्वागत करात हो और फिर करके है गुंजाइश करात हो कि अपने मन आखिर तक देखते रहन बोल करके। हमने सभी कोई खरवास, लेंट या तो हमने महउपास काल के दरमियान में हमने अपन जीवन तक के व्यतीत कराती और प्रभु यीशु मसीह के दुख, उकर मरण, उकर क्रूसीफाई के हमने सभी को याद कराती और पश्चातापी मन हो करके हमने सभी कोई जीवन निर्वाह करते आई। और एकरे में हमने सभी कोई बहुत रकम कर नियम से के पालन करेला। क्यों तो मनुष्य कर बनाल, क्यों तो परमेश्वर कर बनाल और क्यों तो दिखावटी रकम नियम गिला के पालन करते हैं। और एकरे में प्रभु यीशु मसीह हमने के एक बात बताएला। लुका 16 अध्याय उकर 10 पद में एक वचन लिखाला है, जहाँ कि प्रभु यीशु मसीह अपन चेला से के बोल रहे कि जो थोड़े से थोड़ा में विश्वास योग्य है, वो बहुत में भी विश्वास योग्य है और जो थोड़े से थोड़ा में अधर्मी है, वो बहुतों में भी अधर्मी है बोल करके वहाँ प्रभु यीशु मसीह बोल रहे। तो निश्चय कर आज थोड़ा से थोड़ा में यदि हमने विश्वास योग्य है, तो हमने बहुत में भी विश्वास योग्य है। लेकिन यहाँ ही मैं देखे लगिन पावना कि मनुष्य सादा तमुल लेके छोड़े के लिए नहीं पालेला, तो बड़का बड़का नियम से कि कम फॉलो करके चले लगिन पारी।